नाज़रीन हाणे रुकंदासीं दादू जो। दादू में पीटीएम के सट्टे महंगाई खिलाफ एहतजाजी रैली कढी वई आहे। वज़ीर आज़म खिलाफ नारेबाज़ी कई पई वञे। अॻवाननि जो चवणु आहे त इमरान खान जी हुकूमत मुकमिल तौर नाकाम थी चुकी आहे। महंगाई सबबि आवाम जो जीअण जंजाल बणिजी वियो आहे। अवां सां ख़बर शेयर पिया कयूं। दादू मां पीटीएम पारां महंगाई खिलाफ एहतजाजी रैली कढी वई आहे। वज़ीर आज़म खिलाफ बि नारेबाज़ी कई वई आहे। अॻवाननि जो चवणु आहे त इमरान खान जी हुकूमत मुकमिल तौर नाकाम थी चुकी आहे। महंगाई सबबि आवाम जो जीअण जंजाल थी वियो आहे। इमरान खान इस्तीफ़ा ॾेई घर हलियो वञे ऐं मुल्क अंदरि नयूं चूंडियूं कराए। तफ़सील मालूम दादू मां तारिक लेगारी खां। जी तारिक अपडेट कजो। जी दादू में अज पीटीएम में शामिल जमायतन पारा महंगाई खिलाफ शहर में रैली कढी। प्रेस क्लब दादू आडो एहतजाजी मुज़ाहिरो करे धरणो आयो वियो आहे। पीटीएम में शामिल जमायतन मुस्लिम लीग नून ऐं जमियत उलमा इस्लाम फजल रहमान ग्रुप तरफां रैली कढी वई आहे। रैली में शरीक अॻवाननि हाफ़िज़ अनवर खुहारो, मुक़द्दस भंड ऐं ॿियनि जो चवणु आहे त इमरान खान जी सरकार मुल्क अंदरि हथरादू महंगाई करे अवाम खे जेको आहे सो महांगाई जे तूफ़ान में जी लपेट में आणे छॾियो आहे। हिननि जो चवणु आहे त न्याज़ी सरकार मुल्क खे हलाइण में मुकमल तौर नाकाम थी चुकी आहे ऐं मुल्क जा इदारा तबाह करे छॾिया आहिनि। हिननि चयो त IMF जे शर्तनि ते मुल्क अंदरि पेट्रोल जूं क़ीमतूं वधाए अवाम खे महांगाई जे तूफ़ान में फासायो वियो आहे। हिननि चयो त न्याज़ी सरकार खे हींअर फौरी तौर ते इमरान खान ऐं उनजे जेको इक़्तिदारी धुरियूं आहिनि उन्हनि खे फौरी तौर ते इस्तीफ़ा ॾियणु खपे ऐं मुल्क में नयूं चूंडूं करायूं वञनि त जीअं अवाम जी हक़ीक़ी हुकूमत अचे ऐं उहा अची अवाम जा मसइला हल करे। जी ठीकु आहे तारिक, वॾी महिरबानी अव्हां जी तफ़सील खां आगाह करण लाइ।